मोला नहीं लागत हे कि तैं एला पढ़ा पाबे। काबर भाई साहब, काबर नहीं पढ़ा सके? अरे भाई साहब, मैं बहुत झन लइका मन ला पढ़ाए हूँ, इहू ला पढ़ा। तैं लइका मन ला पढ़ाएस ना, यह जानवर हे। ये सब तो कहे वाली बात हे। का कहे वाला बात हे? का कहे वाला बात हे? यह जानवर हे। आम लइका, सभ्य लइका जब स्कूल से घर आथे त कतना प्यारा लगथे, लेकिन ये महाशय जब स्कूल से घर आथे त कभू नाली म जूता घुसेड़ के आथे, त कभू चिखला म ढुंगल के आथे। देखत हस एला, कतना भोला भाला अउ जलेबी कस सीधा हे। लेकिन अब तक के छह टीचर भगा चुके हे। अउ तैं सातवां हस। बता देत हूँ, अगर हिम्मत हे त एला पढ़ावा। एला पढ़ाना खतरों से खेलने से कम नहीं है। लागत हे भाई साहब, तैं मोला लुल्ल समझ रखे हस। का समझे हस? लुल्ल, लुल्ल। लुल्ल पापा, लुल्ल। देख भाई साहब, पीछू मैं पढ़ाए हूँ। पीछे कहाँ? खेत में। पीछे नहीं बछवा, पीछे के बगल के एक घर में। अउ तैं जरा मोर से मिल एक बार बछवा, तोर सब हेकड़ी निकाल दहूँ। अब उहाँ के लइका भाई साहब, मैं तोला बता देत हूँ, उहाँ के लइका रहिस हे बहुत बदमाश। मोला दुनियादारी से मतलब नहीं है, मोला मोर बछवा के जिंदगी ला देखना है। एला पढ़ा सकत हा त बताओ। गजब बेइज्जती है। कतना पैसा लिहा वो? भाभी जी कुछ नहीं बोले तो गूंगी है का? गजब बेइज्जती है।